कैसे कही रे माई हमरे काम जबूरी बा। हम कैसे कही रे माई हमरे काम जबूरी बा। कैसे करन रे माई भइल तोहरा से दूरी बा। कैसे करन रे माई भइल तोहरा से दूरी बा। आईनी कमाए गरीबी के दुखे कहियो खाई कहियो सुत जाई भूखे। आईनी कमाए गरीबी के दुखे कहियो खाई कहियो सुत जाई भूखे। कर्जा सधावेला कमाइल जरूरी बा। पैसे करन रे माई भइल तोहरा से दूरी बा। अरे पैसे करन रे माई भइल तोहरा से दूरी बा। छोटा की बहिनिया के करे के मसादी टेंशन रहेला हमारा माथे। छोटा की बहिनी